तमाम भारत देशेर बंजारा भाई भेनेन विनंती करू छू की भव्य दिव्य असो नंगारा भवनेरो उद्घाटन माननीय श्री भारत देशेरो पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब येणेरे शुभ हस्ते 5 तारीखेन व्हेवाळो छ। तरी आपण से तमाम बंजारा बांधव काळजीती आवर्जून आपणो कार्य करतानी आपण सेवेन आतानी वो ठिकाणे पर स्वाक्षरी छ। आणि वो कार्यक्रमे सार प्रामुख्यती केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेब, ओसोज केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान साहेब आणि ये महाराष्ट्र राज्यरो मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, ये महाराष्ट्र राज्यरो उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, ओज प्रमाण ये महाराष्ट्र राज्यरो उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, ये वो ठिकाणे पर प्रामुख्यती उपस्थित रेवाळ छ। आणि हमारे धर्मपीठ जो पौरागडेरो छ, उमरीगडेरो छ, ये से धर्मपीठेर महंत मंडळी सुद्धा वो कार्यक्रमेन उपस्थित रेवाळ छ। ये बंजारा समाजेर आन बान आणि शान, समाज भूषण संजय भाऊ राठोड जेरो कार्य ई सफल वेरो छ आणि वो कार्येर पावती करतानी आपण से तमाम बंजारा बांधव वो ठिकाणे पर उपस्थित रही छ। ईच म यूट्यूब हमारो दिनेश भाऊ जाधव येने बापू टीव्ही रे माध्यमेती म आपणे तान मार विचार देरो प्रयत्न कररो छू। आपण सामळतानी से नानक्या मोठे जास्तीत जास्त संख्येती पौरार माई उपस्थित रेणू ई नम्र विनंती करू छू आणि एक छोटेसो गीत आपणे हुड्याग पेश करू छू। वेगो पूरो भायारो नंगारा पोरियागड चालो से बणजारा। तारीख 5 दन शनिवारेन, तारीख 5 दन शनिवारेन, बाई भिया दाय सारे आओ तम सेवेन। घर घर लगाओ जोकारा पोरियागड चालो से बणजारा। वेगो पूरो भायारो नंगारा पोरियागड चालो से बणजारा। संजू भियारी किमया मोठी, लायो रपिया 125 कोटी। संजू भियारी किमया मोठी, लायो रपिया 125 कोटी। हे आसमाने मत मत तारा पोरियागड चालो से बणजारा। वेगो पूरो भायारो नंगारा पोरियागड चालो से बणजारा। वेगो पूरो भायारो नंगारा पोरियागड चालो से बणजारा। जेर कर्तृत्वेर माईती, वा वा। जेरो श्रमेरो फळ छ। हा, हा। बरोबर छ? हाव नी। ये वातेन कोईतरी रेटेवाळो रे। वा, वा, वा। आणि वो रेटेवाळो रे। हा, हा। संजय भाऊ राठोड साहेब। राठोड। हाव नी। एकमेव असो एक लोकनेता छ। छ नी। अरे हम 10 रुपयार वर्गणी कोनी दे सकते रे। हा, हा। अवाढव्य असो एक 125 कोटी रुपयारो नंगारा भवन। नंगारा भवन। उभार नाको। उभार नाको, ओन भी कमी आय। वा, वा, वा। ऊ सुद्धा शासन दरबारेर माई पाठपुरावा करतानी, हा, हा। ओन परिपूर्ण करेर तयारी किदो। किदोच। अतराच कोनी। वा, वा। हा, पौरागड आणि उमरीगड, हा, हा। रुईगडेरो विकास वेणू करतानी, शाबास। 593 कोटी रुपया, वा, वा। तो शासन दरबारे माईती खिचन लावच। लावच। आणि वोर पावती दे सार। वा, वा, वा। हमार कन वेळ कोनी विय। हाव नी। पण गोरमाटी केरन काई अर्थ छ रे। हा, हा। स्वाभिमान छ वो। छ, छ। वेगो पूरो भायारो नंगारा पोरियागड चालो से बणजारा। वेगो पूरो भायारो नंगारा पोरियागड चालो से बणजारा। कोना कोना मया सो भक्त शोधी। कोना कोना मया सो भक्त शोधी, पोरियागडेन आरो छ मोदी। कोना कोना मयारी भक्त शोधी। शाबास। कोना कोनाम यारी। आहा। भक्त शोधी, पोरिया घरेन आरोच मोदी। वा, वा। सोपी वात छेनी। हावनी। देशेरो पंतप्रधान आणो। आहा। ई काई नानकीस वात छेनी। छेनी, भिया। छेनी। बरोबर छ? आहा। जना वो आये। वा, वा, वा। सेवा भाया रामराव बापू याडी मर्यामा। हावनी। बामणलाल महाराज विय। वा, वा। याडी सामका देता भायारो दर्शन वियर। वा, वा, वा। मातो टेके वाळो छ। छ, छ। येती मोटो कुणसो सौभाग्य छ आपणो। हावनी। बरोबर छ? वा। आणि ये कार्य सार आहा। आवर्जून बलायवाळो जर विय, हा, संजय भाऊ। ऊ संजय भाऊ राठोड छ। वा, वा, वा। स्वाभिमान छ रे वो आपणो। वा। करतानी आहा। ईज कोनी, जना ध्वज भायारो धडकीय। शाबास। जना ध्वज, वा, भायारो फडकीय। गोरूरो आवाज दिल्लीम धडकीय। जरूर। कना? ओ वेळे पर, आहा, रामरायारो वियर जयकारा।